जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन भूलन the मेज यानी भूलन कांदा। त जैसे कि आप मन जानत हो ये संगवारी हो, भूलन कांदा यानी कि भूलन the मेज मूवी ह आजकल इतना चर्चा में है कि वो फिल्म ल देखे बर हमर मुख्यमंत्री भी जात हे और हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मूवी ल देखे जाए के बाद, मतलब मूवी ल देखे के बाद मूवी ल टैक्स फ्री कर दे हे छत्तीसगढ़ में। पूरा छत्तीसगढ़ में टैक्स फ्री हो चुके हे हमर पिक्चर ह भूलन the मेज ह। और आप मन ला मैं ह ये मूवी के टोटल बजट, बहुत झन पूछत हे, त मैं ह एकर डाटा निकाले, त एकर डाटा पता चलिस मोला 1.5 करोड़, यानी कि 1 करोड़ 50 लाख से 1 करोड़ 70 लाख के बीच में टोटल एकर बजट है बताए हे। और स्टार्टिंग में जब 2017 मूवी बनिस, तो वो टाइम बहुत ज़्यादा पैसा के कमी होइस मनोज वर्मा सर ला, तो वो अपन स्टूडियो तक ला बेच दिस ये पिक्चर के लिए। और बहुत स्ट्रगल करिस और बतात रहिस कि हर महीना में 1-1 लाख रुपए वो ब्याज पटाओ ऐसे करके। फिर देखा ओकर मेहनत, कतना मेहनत करे त रंग लइस। वो आज के डेट में वो पिक्चर है नेशनल अवार्ड विनिंग मूवी है भूलन the मेज ह। और इसी के तहत हमर छत्तीसगढ़ सरकार यानी भूपेश सरकार, हमर कका ह 1 करोड़ के अनुदान दिस ये पिक्चर बर, जेकर से हमर मनोज वर्मा सर ह अपन लागा ला छोटिस ये फिल्म के जो लागा रिहिस तेला। और ये मूवी ह आप मन ला जान के हैरानी होही कि 27 मई के रिलीज होइस और आज 9 जून तक ये मूवी ह 2 करोड़ बॉक्स ऑफिस में कमाई कर चुके हे, क्रॉस कर चुके हे। अभी भी जो प्रभात टॉकीज है रायपुर के और बिलासपुर जितना मेन मेन एरिया में है, वो सिंगल टॉकीज तक में अभी हाउसफुल जात हे फिल्म ह। त आप मन जरूर देखे जाहू। अभी हर जिला में, हर सिनेमा हॉल में भूलन the मेज के ही चर्चा है और चलत हे। और ये फिल्म ह छत्तीसगढ़ में 2022 के समझ जावा पहला सबसे बड़े ब्लॉकबस्टर हिट समझ जावा, काबर कि यह कमाई के मामला में चल हट कोनो देख ली मूवी ला क्रॉस कर दी 2-3 दिन में, ठीक है। और संगवारी हो, ये फिल्म इतना बेहतरीन है कि का ही बताई, हर जिला के कलेक्टर और एसपी साहब मन भी जाके देखत हे पिक्चर ला। त आप मन का चीज के देरी करत हवा, आपो मन जावा, सबसे कम रेट हवय, मस्त पिक्चर देखा और एंजॉय करा। 2 घंटा के मूवी है, कानून व्यवस्था पर इतना बेहतरीन तरीके से तंज कस के मूवी ला बनाए गए है कि आप मन के दिल खुश हो जाही, पैसा वसूल मूवी है। त आप मन जरूर देखे जाहू एक बार मूवी ला। और तब तक के लिए हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखा, नया नया जानकारी बा और मया दया बनाए रखिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।